लगल की माई करी सुती जनू तहरा दर्शन के लगनू बाटे धर्मादरणीय शशि के का बहुत रुपए के पुरस्कार में 1000 रुपए के हार्दिक अभिनंदन नमस्कार दीजिए कारवा आशीर्वाद की चाहना करते नहीं जा हम पहले कई सुनी तहरा दर्शन के लगनू बाटे कई सुनी तहरा दर्शन के लगनू बाटे सबसे पहले नमस्कार आशीर्वाद के चाहना करते नहीं जा हे मां तार की दृष्टि जकरा पर पड़ो वो महान हो गई तो महापुरुष पर दृष्टि डाल देलू तो कलिया से कालीदास हो गई जौने डाल पर बैठो रहनो करे के काटो तो हम आई जाए वाला राहगीर कस के भाई तनी अलगे से जई हो ना तो डाढ़वा काट तनी गिरी तो तारा कपरवे पर जाए उनका ही ना बुझल रहे कि यही हम बैठल बानी कोटी तो हम कहा जाए लेकिन ऐसा महापुरुष पर दृष्टि डालू तो महापुरुष से महाकवि हो गए कलिया से कालीदास कहा गया एगो डकैत पर दृष्टि डाल देलू जेकरा के लोग रत्नाकर कहत रहे डकैत पर दृष्टि डाल देलू डकैत से ब्रह्मज्ञानी रत्नाकर से वाल्मीकि हो गए उल्टा नाम जपे जग जाना वाल्मीकि भय ब्रह्म समान एगो कामी पुरुष तुलसी बाबा पर दृष्टि डाल देलू वो तुलसी बाबा से तुलसीदास हो गए श्री रामचरितमानस संस्कृत के रचना कर दिले ना तो तुलसी बाबा के जानता नहीं राम कथा कहत रहन कब बियाह के पहिले काहे खातिर भोजन चलावे खातिर भोजन के व्यवस्था खातिर राम कथा कहत रहन गांव जवार के लोग मिल के बियाह करा दे तुलसी बाबा के बियाह हो गई मेहरारू आई तो कुछ दिन बियाह के व्यवस्था में अधूरा के कथा छूट गई आज कुछ दिन मेहरारू के रूप पर झुरा गईले साफे राम कथा भोर हम मेहरारू के छोड़ के हटे तो उनका मने ना करे एक दिन गांव के लोग जुटो आ जाके तुलसी बाबा से कहल कि बाबा कथा ना होई तुलसी बाबा कहले कि जइबो सकी नहीं जले लोग कहल कि काहे बाबा तुलसी बाबा कहले कि बाबा के माथा में बाथा भइल तोनी के कथा लोग मेहरारू के रूप पाथना लुभा एगो लड़का हो गई एगो लड़का भाई बाबू मेहरारू के छोड़े के मन ना करे एक दिन मेहरारू रत्ना कहली कि स्वामी जी एक से तू भईनी जा तू से तीन भईनी जा संगे रह जब 4 होके में टाइम ना लगे ऐसे रुपया ना कमाई तो भोजन के व्यवस्था कैसे चली मेहरारू के बात मान के काशी जी गई बनारस काशी बनारस नौकरी करे खातिर अब देखी संयोग तो घरी कैसा रहे कि काशी नरेश के लड़का भुलाई रहे आ सारा ज्योतिष कहत रहन कि लड़का मर गई लड़का के बाघ मार देलो आ काशी नरेश 1.25 लाख रुपया इनाम धइले रहले कि जे लड़का के कुशल बता दी ओकरा के 1.25 लाख इनाम दे तुलसी बाबा पहुंचले जौन मित्र की है रुकले उनका से वो घरी चर्चा चलत रहे कि काशी नरेश के लड़का भाई गुम हो गइल बा ओकरा के बाघ मार देल मर गई जब तुलसी बाबा ज्योतिष शास्त्र से गणना कैले तो अपना संहतिया से कहले कि लड़का के राजा जियत लड़का जौन बा राजा के उ जिंदा बा उ काल कुशल लौट के घरे चले ई
जाके तू राजा से बता दो कहले कि देखो कुल कह देले बड़े से कि मर गइल बा हम राजा से कहनी का लइका ना आई त राजा हमरे के मुआ दी कहले कि चिंता मत कर जाके तू राजा से कह दे जाके राजा से कह देले राजा से कह दिले लड़का संजोग देखी कि बिहान भइल लड़का राजा के चलियो अब तो राजा 1.25 लाख इनाम ऊ घरी 1.25 लाख इनाम उनका के देले आ ऊ लेके अपना संगतिया तुलसी बाबा के आगे रख देले कि तहार तुलसी बाबा कहले कि ना तू रख लो अब ऊ कहत रहे कि तू रख ई कहत रहे कि ना तू रख ओ में से 1 लाख रुपया तुलसी बाबा अपना संगतिया के दे देले 12,000 रुपया संकट मोचन हनुमान मंदिर में दान कर देले आ जाने की 1,000 रुपया दरिद्र के दान कैले आ 12,000 रुपया अपना बगली में धैले जब 12,000 रुपया अपना बगली में आई तो इनका बुझाए लगल कि मौगी से अलग भइला कोई बड़ी से आ गइला अभी 2-4 दिन भई रहल प्रमाण मिलले कि वही दिन घरे के रात होले बरसात के महीना रहे बरखा पड़त रहे तुलसी बाबा घरे पहुंच गइले रात हो गई बरखा पड़ता घरे पहुंचले त मैंने गेट पर ताला बंद बा अगल बगल के लोग से पूछले तो लोग बताओ कि तू गइले नौकरी करे मेहरारू गलवा नड़ी आ बगल के गांव में ससुराल रहे रास्ता में एगो नदी पड़त रहे वही रात में ससुरारी के रात होले ससुरारी चल दे अब संजोग देखी नदी में नाव ना रहे वो नदी मेहरारू से मिले के कितना उत्कंठा रहे कि वो नदी में नाव रहे एगो लाश लागो रहे लाश के सहारे नदी पार कर गइले ससुरारी पहुंच गइले मैं दरवाजा बंद बा छत वाली पे एगो सांप लटकल बा अब मेहरारू से मिले के लालसा में सांप के रस्सी समझ के छत वाली पकड़ गइले देखी मेहरारू के कितना एकदम जोर बा मिले के अब जान जाए कि कुछ विद्वान लोग कहल हइले पहले 10 टकिया तो माना रहल लेकिन दवा दे दिला अच्छा गॉडी में मिला था गॉडी में मिला था हां थोक में आई तो कोनो बात नहीं हां ले ले थोक में आई तो रोक नहीं हां धन्य सरकार के माध्यम से बहुत रुपया के पुरस्कार मिले हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार जी का तुलसी बाबा घरे ससुरारी पहुंचले मेहरारू के रूम का लगे जाके झिझिरी बजौले मेहरारू गेट खोलली ई जानले कि मौगी हमरा के देखी तो खुश हो जाई मेहरारू जब देखली तो कहली कि आई है राजा जी ई का कोई आधी रात के घरे आईनी ससुरारी में जे साँझ के देखे देखले भोर में देखी तो येनु कही कि ही तो आधी रात के आई बा अरे इज्जत प्रतिष्ठा के ख्याल ना रहला तुलसी बाबा कहले के रे रत्ना तारा प्रेम में इतना पागल बनी तारा से इतना नेह लागल बा कि रात के रात न बुझनी बरसात के बरसात न बुझनी नदी के नदी न बुझनी छड़वाली के छड़वाली न बुझनी तारा से मिले खाती आ गईनी आ तू अभी इज्जत के मत बतियाओ तारी मेहरारू कहली कि राजा जी ई प्रेम ना हो ई नेह ना हो जो ना प्रेम के बात करतनी जो ना नेह के बात करतनी ई केवल काम वासना हो आ जो ना नेह के बात करतनी जतना नेह ए देह में लगोले बनी आज तनी क्यों नेह राम से लागो रही तहार हमार दोनों आदमी के नैया पार लग जाए तुलसी बाबा आगे देख ना बढ़ौले मेहरारू आगे रही आगे ना गईले वो जैसे गोड़ पीछे हो गई कहां चल गईले अयोध्या चल गईले मेहरारू पीछे पीछे गईली मजाक गईनी है तुलसी बाबा कहले कि तार मजाक हम रखिए खोल देले बा पहले पहले मेहरारू रहू अब गुरु हो गईलू अरे पगली अब हे भातार के छोड़ो आ हो भवतार के फेरा में लागो तो भक्त वही माई से कहता रे का क्या कहिलू कालिदास तारे फेरलू नजरिया आलू की छोड़ के देखलू नजरिया हमरा समझी साहब विजेंद्र बाबू 500 रुपए का पुरस्कार दिले बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार देने का आशीर्वाद के चाहना इस सुमिरन गाले में करवा दो माइक पे बहुत कहता है का कालिदास तारे फेरलू नजरिया आलू की छोड़ के देखलू नजरिया
सुपर डुपर बाड़े हमनी के जवार के लइका क्या अरुण बिहारी क्या बात है ध्यान दो का हाँ अरुण बिहारी राम शंकर के लगन बाटे